وہ معاہدے نہیں ہیں، وہ حقیقت میں طالبان کی فتح اور امریکہ اور دنیا کی شکست کی دستاویز۔ افغان طالبان کے پلان بی پر عمل درآمد کے حوالے سے میڈیا کمیشن کے عہدیدار نے کہا ہے کہ شورا جس روز بھی فیصلہ کرے گی اور اسی دن سے طالبان حکومت قائم ہو جائے گی۔ افغان طالبان شورا نے فیصلہ کیا ہے کہ سراج الدین حقانی سمیت 35 اہم کمانڈروں کو حکومت کا حصہ نہیں بنایا جائے گا۔ ملا عمر کے صاحبزادے مولوی یعقوب بھی حکومت کا حصہ نہیں بنیں گے۔ اس وقت میں جب آپ سے بات کر رہا ہوں 70% افغانستان کے علاقے پر عملی طور پر طالبان کا کنٹرول ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم، السلام علیکم، میں ہوں حسان ہاشمی۔ اب تک کی سب سے بڑی خبر جو کہ میں بریک کرنے جا رہا ہوں اور آپ کے سامنے میں رکھوں گا وہ ہے افغانستان کے اندر آئندہ حکومت جو بننے جا رہی ہے طالبان کی، اس حکومت سازی کے لیے کابینہ اور تمام تر انتظامات مکمل کر لیے گئے ہیں۔ دنیا نے اپنی آنکھوں سے دیکھا، میں نے اور آپ نے اپنی آنکھوں سے دیکھا کہ دنیا کی تمام سپر پاورز مل کر طالبان افغانستان کے جو مجاہدین ہیں انہیں شکست نہیں دے سکے، اور الحمدللہ افغانستان کے اندر طالبان فاتح کے طور پر حکومت بنانے جا رہے ہیں، اور طالبان جو حکومت بنانے جا رہے ہیں اس میں کس کس کو کون کون سی پوزیشن ملے گی اس پر آج کی اس ویڈیو میں بات کریں گے۔ آج کی اس ویڈیو میں میں وہ اہم ترین انفارمیشن میں آپ کو دوں گا جو کہ آئندہ آنے والے دنوں میں افغانستان کے اندر جو ایک نئی حکومت بننے جا رہی ہے، نئی حکومت سازی ہو رہی ہے، اس کے حوالے سے یقیناً ایک بینچ مارک ہوگی، اور پاکستان کے لیے یقیناً یہ ایک اچھی حکومت بننے جا رہی ہے۔ افغانستان کے اندر پاکستان دوست حکومت بننے کی پیشگی مبارکباد میں آپ سب کو دیتا ہوں، کیونکہ ہم نے دہشت گردی کی اس نام نہاد جنگ میں پوری دنیا کے ایف پاک ڈاکٹرائن کو وہاں بھگتا ہے، اس کو ہم نے گو کہ اس کا خاتمہ کیا، لیکن ہم نے اس کی بہت بڑی قیمت ادا کی ہے۔ افغانستان کے اندر ایک طویل عرصے تک پاکستان دشمن لوگوں کا اکٹھ تھا، جھمگٹا تھا، لیکن آئندہ انشاءاللہ کچھ عرصے کے بعد افغانستان کے اندر ایک ایسی حکومت اب قائم ہونے جا رہی ہے جو پاکستان کی دوست ہوگی، اور پاکستان کے ساتھ جو ایک ہمارا ازلی محبت کا رشتہ ہے وہ دوبارہ سے بغیر کسی رکاوٹ کے ایک آمد و رفت کی صورت میں جاری رہے گا۔ تو ذرا ہوش سے اور بڑے غور سے میری اس گفتگو کو سنیے گا۔ اگین پیش کی مبارکباد کے ساتھ میں آپ کو یہ انفارمیشن دینے جا رہا ہوں کہ افغانستان کے اندر طالبان کی جانب سے اہم ترین فیصلے کیے جا چکے ہیں حکومت سازی کو لے کر۔ کابل حکومت کی جانب سے قیدیوں کی رہائی میں رکاوٹیں ڈالنے کے بعد اس حوالے سے نہ صرف حزب اسلامی اور جمعیت اسلامی سمیت سابق جہادیوں سے رابطے کیے جا رہے ہیں، بلکہ ذرائع کے مطابق حکومت کا سربراہ ملا عبد الغنی برادر کو بنائے جانے کا فیصلہ کیا جا چکا ہے، جس کی منظوری طالبان کی رہبر شورا یعنی مرکزی شورا نے 2 مہینے پہلے دے دی تھی۔ اچھا، وہ جو معاہدہ ہوا ہے پیس ڈیل جسے کہتے ہیں، جس میں امریکہ اور طالبان رہنماؤں کے درمیان ایم او یوز سائن ہوئے ہیں، وہ ایک ایم او یوز نہیں ہیں، وہ معاہدے نہیں ہیں، وہ حقیقت میں طالبان کی فتح اور امریکہ اور دنیا کی شکست کی دستاویز ہے جس پہ یہ سائن ہوئے ہیں، اور وہ ایک بنیاد تھی، اور اس کے بعد سے طالبان نے براہ راست اپنی جو حکومت اب قائم ہونے جا رہی ہے اس کے حوالے سے پوری تیاری کر لی ہے۔ ملا عبد الغنی برادر انہیں بنائے جانے کا جو سربراہ ہے، حکومت کا سربراہ بنائے جانے کا فیصلہ کیا جا چکا ہے۔ ناظرین، افغان طالبان شورا نے فیصلہ کیا ہے کہ طالبان کے امیر مولوی ہیبت اللہ خونزادہ پوری تحریک کے سرپرست ہوں گے۔ سراج الدین حقانی سمیت 35 اہم کمانڈروں کو حکومت کا حصہ نہیں بنایا جائے گا۔ ملا عمر کے صاحبزادے مولوی یعقوب بھی حکومت کا حصہ نہیں بنیں گے۔ ذرائع نے یہ بتایا ہے کہ قطر دفتر کی 22 رکنی شورا میں شامل افراد حکومت میں شامل ہوں گے۔ اس بات کو اپنے ذہن میں رکھیں کہ اس 22 رکنی شورا میں مولوی عبد الغنی برادر، مولوی عباس استنگزئی، شہاب الدین دلاور، امیر خان متقی، ملا ضعیف، ملا منان، مولانا انس حقانی، مولانا منصور، ملا عبدالسلام حنفی، سہیل شاہین، مولوی محمد فاضل مظلوم یار، ملا خیر خواہ، ملا خیر اللہ، ملا عطا اللہ، مولوی عطا الحق اور دیگر رہنما شامل ہیں۔ ذرائع کے بقول حزب اسلامی، جمعیت اسلامی، قبائلی رہنما اور بامیان سے خالد منصور گروپ سمیت
साबिक जिहादियों को भी हुकूमत में शामिल किया जाएगा। इस हवाले से मज़कूरा पार्टियों और जिहादी रहनुमाओं से राबते जारी हैं। एक सवाल पर ज़राए ने यह बताया है कि अगर अशरफ गनी हुकूमत के साथ तालिबान का मुआहिदा हो जाता है तो तमाम तालिबान कैदी रिहा कर दिए जाते हैं तो वसीउल बुनियाद हुकूमत कायम की जाएगी जिसकी क़यादत कोई और करेगा और तालिबान इसमें शामिल होंगे। ताहम बैनुल अफ़गान मुज़ाकरात न होने की सूरत में तालिबान ने प्लान बी पर अमल शुरू करने का फैसला किया है, जिसके तहत हिज़्ब इस्लामी के सरबराह गुलबदीन हिकमतयार और उनके साथियों को शामिल किया जाएगा, जबकि इसहाक गिलानी समेत साबिक जिहादियों इस्माइल खान, बुरहानुद्दीन रब्बानी के खानदान के सिवा जमीयत इस्लामी के साबिक जिहादियों को भी शामिल किया जाएगा। नाज़रीन, डॉक्टर अब्दुल्ला के साथियों को भी हुकूमत में शामिल करने का फैसला किया गया है। ज़राए के मुताबिक प्लान ए के तहत ज़ुल्म खलीलज़ाद और हिज़्ब इस्लामी के सरबराह गुलबदीन हिकमतयार को अबूरी सरबराह बनाया जा सकता है, लेकिन काबुल हुकूमत की जानिब से कैदियों की रिहाई में मुसलसल रुकावटों ने अफगान तालिबान को इस वक्त मुश्तिल कर दिया है। गुज़िश्ता 5 महीनों से अफगान तालिबान मुसलसल अपने कैदियों की रिहाई के हवाले से कोशिशों में लगे हैं। इस हवाले से ज़राए ने यह बताया कि अफ़गान सदर तालिबान अशरफ गनी के करीबी ज़राए यह बताते हैं कि अफ़गान तालिबान मंसूबे के तहत अपने कैदियों को रिहा कराना चाहते हैं ताकि उनका कोई कैदी हुकूमत के पास ना हो और हुकूमत को दबाव में लाने के लिए तालिबान अहम शख्सियात को अगवा भी कर सकते हैं। लिहाजा अफ़गान हुकूमत 600 कैदियों को मुआहिदे तक रखना चाहती है। अगर अफ़गान तालिबान बैनुल अफ़गान मुज़ाकरात पर आमादा हो जाएं और बातचीत को कामयाब बनाएं तो दूसरे रोज़ ही उन कैदियों को रिहा कर दिया जाएगा। तो अफ़गानिस्तान में आम माफ़ी का ऐलान भी किया जा सकता है, लेकिन जब तक तवील जंग बंदी का मुआहिदा नहीं हो जाता कोई पेशरफ्त मुमकिन नहीं। तालिबान के तमाम कैदी रिहा कर दिए जाते हैं तो काबुल हुकूमत के पास कुछ नहीं रहेगा। गुज़िश्ता 4 महीनों में अमेरिका ने सिर्फ 2 बार कार्रवाइयों में तालिबान के खिलाफ काबुल हुकूमत की मदद की, जबकि अब अफ़गान तालिबान और अमेरिका के ताल्लुकात इतने गहरे हो गए हैं कि वज़ारत ख़ज़ाना के हुक्काम एडम बुलर की क़यादत में तालिबान से मुलाकातें कर रहे हैं। तालिबान के एक अहम ओहदेदार ने कहा कि मौजूदा हुकूमत का दावा है कि अवाम के वोटों से बरसरे इक़्तिदार आई है, लिहाजा अगर अवाम तालिबान के साथ हैं और उन्हें इंतखाबात में कामयाब कराना चाहते हैं तो किसी को तालिबान की हुकूमत पर एतराज़ नहीं होना चाहिए। अलबत्ता बज़ोर ताकत अवाम पर हुकूमत करना इस्लाम और अफ़गान रिवायात के ख़िलाफ़ है। तालिबान मीडिया कमीशन के एक आला ओहदेदार ने इस हवाले से बताया है कि तालिबान के 19 साला जिहाद के समर का वक्तान पहुंचा है, फल का वक्तान पहुंचा है। अफ़गान अवाम जो गुज़िश्ता 40 बरसों से मुश्किलात का शिकार हैं, उन्हें अब खुशहाली की तरफ गामज़न करना तालिबान का बुनियादी हदफ है और इस हवाले से तालिबान की चीन, तुर्की और दीगर ममालिक समेत यूरोप से भी बातचीत जारी है। अफ़गानिस्तान में मुदाखलत की बजाय अफ़गान बैनुल-अक़वामी बरादरी तामीर नौ में अपना हिस्सा डाले ताकि फ्यून की काश्त का खात्मा किया जा सके, अफ़गानिस्तान की तामीर नौ में रोज़गार के मौक़े पैदा हों और आवाम को तमाम बुनियादी सहूलियात मुयस्सर हों। अफ़गान तालिबान के प्लान बी पर अमल दरामद के हवाले से मीडिया कमीशन के ओहदेदार ने कहा है कि शूरा जिस रोज़ भी फैसला करेगी और उसी दिन से तालिबान हुकूमत कायम हो जाएगी। इस वक्त मैं जब आपसे बात कर रहा हूँ 70% अफ़गानिस्तान के इलाके पर अमली तौर पर तालिबान का कंट्रोल है। अफ़गान तालिबान की मरकज़ी शूरा ने अपने मुजाहिदीन को हमलों से बाज रखा हुआ सिर्फ दिफा में कार्रवाई करने का इख्तियार दिया है। लिहाजा जिस रोज़ अफ़गान तालिबान की शूरा को लड़ाई का हुक्म दे देती है, अफ़गानिस्तान के बाकी मानदा हिस्से पर भी कब्जा कर लिया जाएगा। इट्स अ बिग डील। दूसरी जानिब काबुल में जो ज़राए हैं उनका ये कहना है कि अमेरिका भी आहिस्ता आहिस्ता काबुल हुकूमत के रवैये से नाला है, वो जान छुड़ाना चाह रहा है कि इस तरह निकल जाए आइंदा। चूँकि अमेरिका में भी इंतखाबात होने वाले हैं, अमेरिकी इंतखाबात से पहले इंतखाबी मुहिम से भी बल्कि हम कह सकते हैं कि इनखला किसी भी हालत में अमेरिका ने करना ही करना है। तो अब अमेरिका भी जान छुड़ा रहा है। अमेरिकी नुमाइंदा खुसूसी ज़ुल्म खलीलज़ाद 3 नवंबर के इंतखाबात से कबल अफ़गान तालिबान और काबुल हुकूमत के दरमियान मुआहिदा चाहते हैं, लेकिन अफ़गान हुकूमत कैदियों की रिहाई के हवाले से जो रुकावट बनी है उस पर अमेरिका ने भी 2 टोक अंदाज में काबुल हुकूमत को बता दिया है कि अगर उन्होंने मज़ीद अड़ी डाली, मज़ीद प्रॉब्लम क्रिएट की तो वो उनके साथ उस ज़बान में बात नहीं करेंगे, उनके फंड्स को रोक लिया जाएगा। बहरहाल मौजूदा इस वक्त हालात खुल कर बता रहे हैं कि अफ़गानिस्तान के तालिबान का अल्हम्दुलिल्लाह पूरी तरीके से पलड़ा भारी है। पाकिस्तान वो कहते हैं कि
मुखालिफ क़ुव्वतों के जाने का वक्त आ चुका है। पाकिस्तान के मोहब्बत और दरीना दोस्त अब हुकूमत कायम करने वाले हैं। ये वो मौका है जिसमें पाकिस्तान को भी अपना फ़ायदा उठाना है, पाकिस्तान को भी अब अमरीकी चुंगल से निकलना है, क्योंकि अमरीका अब किस्सा पारीना बन चुका है। अफ़गानिस्तान में तालिबान फतह हासिल कर चुके हैं और अमरीका और उसके हवारी शिकस्त फाश से दो चार हो चुके हैं। बहरहाल वंस अगेन आप सबको मुबारक हो और इंशाअल्लाह फ्यूचर एक पुरअमन अफ़गानिस्तान, पुरअमन पाकिस्तान की ज़मानत है। और हकीकत में आपको मैं बताऊं कि इस वक्त राइट नाउ पाकिस्तान को अपना मुस्बत किरदार इसलिए भी अदा करना है कि वहाँ एक मुस्तहकम हुकूमत का क़याम पाकिस्तान के हक़ में है और उसके सिलसिले में पाकिस्तान अपना किरदार इंशाअल्लाह अदा करेगा। हसन हाशमी को इजाज़त दीजिए। अल्लाह हाफ़िज़।